व्हील हिलाई इधर अगे पिछे पकड़ के ओ जी अगे पिछे पकड़ के हिलाई ब्रेक ला के रख हला जोर ना उत्तों फड़ना इथों हिला दो ना इधर व्हील लाओ बोर्ड स्टेयरिंग उतों ऐदा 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 करदा अच्छा हल भी कर वेले नहीं गया इन पिछे ला दो पिछला के ला दो स्टपनी है नहीं कि हाँ चलो पिछला जरा घुमा के ना चंगा टायर गया फिर भाई कहने चला के देखे फिर कोई धोखा मैं दूर कर देना तो असल बूट बड़े पा ना दिए पा दो उधर चिमटे का बूट भी आनी दक्षिण बूट बैरिंग भी उधर प्ले है भी पा देना खोलो एक साइड में बोलता डब्बा रख लो पानी भाई उन सारे अमर तो
ਥੋੜੀ ਖੜ ਗਿਆ ਗੇਰਾ ਵਾਲੀ ਸਾਈਡ ਤੋਂ ਨਹੀਂ ਨਿਕਲਣਾ सील साफ का क्या ठोक दे फिर ढिले बिच भी ढिले चल चल लाओ करो फिर साफ कर
ਕਿਹੜਾ ਕਰ ਫਿਰ ਉੱਥੇ ਵੀ ਆਇਆ ਇਸ ਵੀਡੀਓ ਤੇ ਮੈਂ ਦੇਖਿਆ ਜਾਂ ਲਾਉਂਦੇ ਗਏ ਨਾ ਜਾਂ ਇਸ ਤੇ ਵੀ ਆਇਆ ਹਾਂ ਇਹ ਤਾਂ ਉਂਗਲਾ ਨੂੰ ਜਿੰਨਾ ਲਾ ਇਹ ਹੋਰ ਨੁਕਸਾਨ ਲਾ ਕੇ ਹੋਰ ਨੁਕਸਾਨ ਲਾ ਕੇ ਇਹ ਧਨੀਆ ਨੂੰ ਚਲਾ ਕਰ क्या बात है सही क्या है क्या बात ਉੱਥੇ ਬਦਲਾ ਦਿੰਦੇ ਭਾਈ ਉੱਥੇ ਬਦਲਾ ਦਿੰਦੇ लगेगा वे ਮੁਗਲਾ ਮੁਗਲਾ तंग आ रहा है ਉਸ ਨੂੰ ਫੜੀ ਆ ਬੋਰ ਜੇ ਹਾਂ हाँ किया हाँ एक ना थोड़ा जैसे वाशर भी है वाशर
ਥੋੜਾ ਦੇ ਮਸਨ ਆ ਜਾ ਰਹਿਣ ਦੇ ਬਿਲ ਛੱਡ ਫਿਰ ਤੇਰੀ ਗੱਡੀ ਬੜੀ ਕਰੇਗਾ ਸੀ ਕਾਬਿਲ ਹੈ